राम राम संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत है। आशा करत हूँ बहुत अच्छा से हो, आप मन के दया मया से मैं भी बहुत अच्छा हूँ। संगवारी हो, आओ बढ़थन वीडियो की ओर। संगवारी हो, जहाँ तक आप मन ला पता होही, कल छइयां भुइयां 3 लगे है, मोर छइयां भुइयां 3, जहाँ मैं भी देखे बर गे रहे हूँ, मोला भी बहुत अच्छा लगिस। अउ आप मन थंबनेल देख के ये सोचत हो कि ऐसे लिखे काबर है, तो आज हमन पूरा प्रूफ के साथ वीडियो दिखाबो आप मन ला, जो कि आप मन के आंख बंद होही ना, वो खोल जाही, है ना। छत्तीसगढ़ में ये नहीं बोलो कि मैं मूवी मत बनाओ, मूवी बनाओ। साल में चार ठन मूवी बनाए के जगह ने आप मन एक ही मूवी बनाओ, लेकिन वो भी ओरिजिनल कंटेंट, ना कि कॉपी। आज आप मन ला पूरा प्रूफ के साथ में आप मन ला ये वीडियो दिखात हूँ, ताकि आप मन के भी आँख खुल जाही। और वाकई में ये हमर कल्चर के जो चैनल है ना, ओमे सच्चाई ही दिखाई जाथे, ना कि गलत। मैं छत्तीसगढ़ के खिलाफ नहीं हूँ, छत्तीसगढ़ के भलाई के लिए और अच्छा के लिए ही ये वीडियो बनात हूँ। तो संगवारी हो, आथन मेन पॉइंट में। तो सबसे पहली बात, मैं तो मूवी देखे बर गे रहे हूँ, मैं गया तो फिर आधा घंटा की मूवी निकल चुके रहिस हे। का है, हाफ भी मैं देखे हूँ ना, तो मोला पूरा समझ में आ गया कि मूवी का है। सबसे पहले आथन हमन मूवी में। तो जैसे आप मन देखे हो, सबसे पहली जो हीरो है, ओकर भाई है। पहली में तो ओकर माँ पापा मन खत्म हो गए। सेम ये मूवी के नाम बता दूँ, आप मन सुन के दंग रह जाओ, जो कि सतीश जैन जी के ही बनाए हुए मूवी है। और ओमे हमर छत्तीसगढ़ के अधिकतर कलाकार मन काम करे, जे मूवी के मैं बात करत हूँ, वो मूवी, ए मूवी सेम कॉपी। तो ये मूवी के नाम है निरहुआ रिक्शा वाला भाग 2, जेमे कि दिनेश लाल यादव और आम्रपाली जी है। और सेम मोर छइयां भुइयां 3, जो कि ऋचा दीक्षित और दीपक साहू, है ना, ये है। तो फिर यही कॉम्बिनेशन हमन देखथन कि का है। संगवारी हो, जैसे बचपन में बिछड़थे, ओमे ओमन दोस्त रहिथे, निरहुआ रिक्शा वाला में दिनेश लाल, आम्रपाली, वैसे सेम एमे ऋचा दीक्षित और जो भी है दीपक साहू, एमन दोनों फ्रेंड रहिथे। एमन भी बिछड़ जाथे, वो भी विधायक के बेटी, ये भी विधायक के बेटी, ठीक है, एमन बिछड़ जाथे। दोनों के पास सिर्फ एक फोटो रहिथे, दिनेश लाल के पास भी और दीपक साहू के पास भी। तो फिर किसी भी तौर से वो निरहुआ रिक्शा वाला में दिनेश लाल यादव ऑटो रिक्शा चलाथे, और एमे दीपक साहू ह खोली खाली करे के काम, मतलब थोड़ा सा ये है अलग थे, लेकिन सेम। ओकर बाद में ये दोनों के पास में फोटो रहिथे। धीरे धीरे मन दिनेश लाल ला भी पता चल जाथे कि वो विधायक के बेटी जो मोर बचपन के फ्रेंड है। वैसे ही एमे ऋचा दीक्षित जो कि विधायक के बेटी है, सेम। साहू कबड्डी में जाथे चैलेंजिंग वाला, तो फिर यहाँ ऋचा दीक्षित और विधायक ओकर पापा, है ना, सेम। फिर ओकर बाद में ये भोजपुरी में दिनेश लाल यादव के बेटा दिनेश लाल यादव बनथे, सेम। एमे के बेटा जो इंस्पेक्टर है वो बनथे, और दीपक साहू के बेटा दीपक साहू बनथे, है ना, सेम लॉजिक समझो संगवारी हो, कहाँ साहू के बेटा। तो अब ओमन ल पैसा नहीं मिल रहा है, तो ओमन पैसा ले बर अपन सीधा विधायक के घर चल देथे, दिनेश लाल भी जाथे, यहाँ दीपक साहू भी जाथे। तो फिर से इज्जत से बेटी संग बिहाव करूँ, 10 लाख रुपया दहेज में लेके जाऊँ। एक दिन तोहरा बेटी के साथे सात फेरा लेके पैसा दहेज में ले जाए। अब पता रहिथे कि एकर बेटी ह मोर प्रेमिका है, और वो तो जान जा रहिथे, फोटो देख रहिथे। रही बात है कि आम्रपाली और ये ऋचा दीक्षित, ये दोनों पता नहीं रहे कि ये मन मोर, का बोलते, प्रेमी है। दीपक साहू ह भी गिटार बजाथे, गाना गाथे, एक दो तीन, बस गाना ही अलग है। और ओकर बाद में दिनेश लाल भी गिटार बजाथे, आम्रपाली के लिए, आम्रपाली भी तैयार होवत रहिथे, यहाँ ऋचा दीक्षित भी तैयार होवत रहिथे। तो फिर गाना धुन ल सुन के दौड़त आम्रपाली भी आथे और गिटार के आवाज़ ल सुन के ऋचा दीक्षित भी आथे, जब दीपक साहू बजाथे। तो फिर एमे एक दो तीन चार गाना चलथे छत्तीसगढ़ी में, और भोजपुरी में चलथे ना चाही सोना चांदी, ना हीरा मोतिया। संगवारी हो, आप मन जब देखो ना मूवी ला, आप दंग रह जाओ। और मूवी भी सतीश जैन जी के, ये मूवी भी सतीश जैन जी के। तो जहाँ तक मोला समझ में नहीं आए, जब पैसा कमाना ही है तो अच्छा कंटेंट लेके बनाए और कमाए और जनता ला कुछ अच्छा दिखाए, ना कि जनता ला वही घिसी पिटी चीज़ दिखाए। तो ये चीज़ होना नहीं चाहिए संगवारी हो। रही बात मूवी में कोई कमी नहीं है ना कि हमारे यहाँ छत्तीसगढ़ में डायरेक्टर प्रोड्यूसर के कोई कमी नहीं है। गिटार के आवाज़ ला सुन के आम्रपाली भी दौड़त आ जाथे, गिटार के आवाज़ ला सुन के ऋचा दीक्षित भी आ जाथे। काहे, ओला भी पता चल जाथे कि मोर प्रेमी है, ओला भी पता चल जाथे मोर प्रेमी है। फिर आके अपन चप से गले मिल लेथे और वो में वो किस कर देथे दिनेश लाल वाला में। थोड़ा से वो है, काहे छत्तीसगढ़ के हिसाब से ओला नहीं दिखाया जाए, तो फिर ये चीज़ नहीं होना चाहिए। मोर कहे के मतलब है संगवारी हो, भाई घिसी पिटी चीज़ कब तक दिखाओ आप मन? बताओ। मोला पता है कि कई झन, कई लोगन ला बुरा लगत होही कि ये चीज़ ये काबर बोलत हे, तो फिर जनता ल पता होना चाहिए, है ना। छत्तीसगढ़ में ऐसे का चीज़ के कमी है भाई? आप मन 10 ठो मूवी लानत हो साल में, तो का ना एक ठो लाओ, लेकिन अच्छा टाइप के लाओ। कोई भी चीज़, ठीक है, बहुत सारा ऐसे सॉन्ग है ओमे, मैं एकर खिलाफ नहीं जात हूँ, लेकिन वो हकीकत में ही जात हूँ। बहुत सारा सॉन्ग है ओमे, जो सॉन्ग है ओमे के म्यूजिक, बहुत सारा म्यूजिक ना दूसरा दूसरा सॉन्ग के लिए गए, हो सकथे ये ले जा सकथे, काबर से मूवी है ज़्यादा वो नहीं करे, बट ये जो मूवी है ना, दोनों सेम। आप मन देखो, मैं डिस्क्रिप्शन में दे दूँ पिक्चर के लिंक ला, निरहुआ रिक्शा वाला पार्ट 2, कहाँ पे चेंजिंग है और कहाँ पे नहीं, वो सब। जैसे कि ओमे बोलथे ना ओकर दादी है कि वो लड़की ल जानथे कि विधायक के बेटी हरे, ऐसे करके तो ओला कसम खवाथे। सेम वहाँ भी वैसे कसम खवाथे। हर चीज़ देखे के बाद ही वीडियो बनाओ मैं, आप मन जरूर जाके देखो। और वाकई में का ये सही है, अगर सही लगी तो फिर जरूर कमेंट करो। ये कोई खिलाफ नहीं है, जो हकीकत है। काहे जो सच्चाई दिखाथे ओकर बात ही अलग है भाई। प्रूफ दे के जरूरत नहीं है कि मैं सही हूँ, प्रूफ वही देथे जो दिखाथे, आप मन देख सकत हो। ठीक है संगवारी, अगर अच्छा लगिस होही वीडियो तो फिर लाइक कमेंट जरूर करू, अपन राय जरूर देहू। और मोला काकरो से कोई पर्सनली दुश्मनी नहीं है। रही बात सच्चाई बताना और दिखाना मोर काम है, ना कि जलनखोरी, कोई वो नहीं है। ठीक है, आप मन पहले देख लो, ओकर बाद कमेंट जरूर करो। ठीक है संगवारी, love you all guys, take care, अपन अपन ख्याल रखो, बाय। और हाँ, मूवी कैसे लगी बताओ, जाके मूवी जरूर देख लो, आप मन ला भी समझ में आ जाही। अब एक्टर जो है, सबसे ज़्यादा मोला बेस्ट एक्टिंग तो ओकर अच्छा लगिस कि वो है ना, का नाम, दीपक साहू। ठीक है संगवारी हो, love you all guys, bye. तो संगवारी हो, मैं निकल चुके हूँ मूवी देख के, और बाकी आप मन जाके देखो, और अपन अपन राय जरूर देहू कैसे लगिस आप मन ला मूवी। ठीक ठाक ही है, बट जो बताएं वही सही है।